भी हमारे सैया पगल टवा बाड़े हो कि किन के लावत चॉकलेटवा पगल टवा बाड़े हो कि रोजे लावत चॉकलेटवा पगल टवा बाड़े हो। पोस्टर फिल्म के पंपलेटवा बाड़े हो कि किन के लावत चॉकलेटवा पगलेटवा बाड़े हो कि रोजे लावत चॉकलेटवा पगलेटवा बाड़े हो। सज के संवर के हम तो से जिया कहो रोज रही तैयार जी लइका नियन कइले रहस मारस नाही गोल खाली देहिए बरियार जी हमार गरम फूट गइल बा ए सखी। सज के संवर के हम तो से जिया कहो रोज रही तैयार जी लइका नियन कइले रहस मारस नाही गोल खाली देहिए बरियार जी। बिस्कुट मिठाई कोकनटवा बाड़े हो बिस्कुट मिठाई कोकनटवा बाड़े हो कि किन के लावत चॉकलेटवा पगलेटवा बाड़े हो कि रोजे लावत चॉकलेटवा पगलेटवा बाड़े हो पगलेटवा बाड़े हो। चढ़ली जवानी हमार फेंकताटे आग कबहू करत ना विचार जी डभ से नहाइल देहिया सूख जात हो जैसे कवनो आचार जी। अरे ओ का कहिए चढ़ली जवानी हमार फेंकताटे आग कबहू करत ना विचार जी डभ से नहाइल देहिया सूख जात हो जैसे कवनो आचार जी। नवीन रेड प्रमोद पंपलेटवा बाड़े हो नवीन संजय प्रमोद पंपलेटवा बाड़े हो कि किन के लावत चॉकलेटवा पगलेटवा बाड़े हो कि रोजे लावत चॉकलेटवा पगलेटवा बाड़े हो। हमार तनिको दुख नहीं खन बुझल।